नाज़रीन, मातली में जश्न ईद मिलादुन नबी जो ॾियारो मज़हबी जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। रिपोर्ट कर रहियो आहे अब्दुर्रज़ाक पंवर। सॼे मुल्क जियां मातली में ॿिन्ही जहाननि जे सरदार जी विलादत जो ॾियारो वॾे शान अक़ीदत सां मल्हायो वियो। शहर तोड़े ॻोठनि मां आशिक़ाने रसूल पारां वॾे तइदाद में रैलियूं कढियूं वयूं। मातली हाजी सावण टनो गुलाम ली गुलाब लिगारी दुम्बालो मुबारक दस्ती कालू मोरी आलम दस्ती समेत नंढनि वॾनि शहरनि मां रैलियूं कढियूं वयूं। हर तरफ़ या मुस्तफ़ा जे नारनि जी गूंज। अल्हम्दुलिल्लाह, असांखे एॾी ख़ुशी कंहिं बि ईद ते नाहे थींदी जेॾी ख़ुशी असांखे ईद मिलादुन नबी ते थींदी आहे। छाजे करे सभु ईदूं मिलियूं ईद मिलादुन नबी जे सदक़े में। असांजे लाइ भले में भली ईद आहे, 12 रबीउल अव्वल जी ईद आहे। ही सियासी तलसो कोन आहे को पुरअमन असांजी रैली आहे। असांजो आका आहे मिठा हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॼमण जी तारीख़ आहे। इहो असां पुरजोर सां मल्हाईंदा रहंदा आहियूं। अल्लाह साईं महबूब मदीने वारे मीर जो तमामु बुलंद वॾो मक़ाम ऐं शान कयो आहे। अल्लाह साईं क़ुरान में इरशाद फरमायो, कुल बिफ़ज़लिल्लाहि व बिरहमतिही फ़बिज़ालिका फ़लियफ़रहू व ख़ैरुम मिम्मा यजमऊन। दुनिया वारो अल्लाह जे फज़ुल ऐं उनजे पारां तव्हांखे जे रहमत मिले त उन ते तव्हां ख़ुशियूं मल्हायो। आशिक़ाना रसूल जो चवणु हो त अॼु जो ॾींहुं असांजो ईद जो ॾींहुं आहे। असांखे तमामु घणी ख़ुशी थी आहे जो अॼु असांजे सोणे नबी जी विलादत थी। कैमरामैन एजाज़ निज़ामानी इरशाद अली पंवर सां गॾु अब्दुर्रज़ाक पंवर, आवाज़ TV न्यूज़, मातली।